മാധർമേ മധുകൈടഭഗ്നി महिषप्राणापहारोद्यमे हेलानिर्मितधूम्रलोचनवदे हे चण्डमुण्डार्धिनि निःशेषीकृतरक्तबीजधनुजे नित्ये निशुम्भाबहे शुम्भध्वंसिनि संहराशु दुरिदं दुर्गे नमस्तेऽम्बिके अष्टौ भुजाङ्गीं महिषस्य मर्दिनीं सशङ्खचक्रां शरशूलधारिणीं तां दिव्ययोगीं सहजातवेदसीं दुर्गां सदा शरणमहं प्रपद्ये दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मदिमदीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके गण्डास्वनेन न पाहि चापज्यानि स्वनेन च प्राज्यां रक्ष प्रतीज्यां च चण्डिके रक्ष दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां तदेश्वरी सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्षस्मांस्तदा भुवम् खड्गशूलगदादीनि यानि शास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वदा विद्या समस्तास्तव देवि भेदा श्रिया समस्ता सकला जगल्सु त्वयैकया पूरितमम्बयैतत् का ते स्तुतिस्तव्यपरा परोक्ति रोगानशेषानवहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वामाश्रितानां न विभन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति रक्षांसि यत्रोग्रविशाश्च नागाः यत्रोरयोदस्युबलानि यत्र दावानलो यत्र तदाब्धिमध्ये तत्र स्थिता त्वं परिपासि विश्वं सर्वबाधाप्रशमनं त्रैलोक्यास्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनम् विश्वेश्वरी त्वं परिपासि विश्वं विश्वात्मिका धारयसीति विश्वं विश्वेशवन्द्या भवती भवन्ति विश्वाश्रयाये त्वयि भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालय नोरिबीदे नित्यं यदा सुरवदादधुनैव सद्यः पापानि सर्वजगदां प्रशमं नयाशु उत्पादपाकजनितांश्च महोपसर्गान् गुह्यादिगुह्यगोप्त्री त्वं गृहाणास्मत्कृतं जपम्